एक गे है दो गे हाई लेके तीन गे है चार गे आ कहो है एक गे दू गे तीन गे चार गे ई घरवा में का करबोगे? आज सामान पैक करबोगे, कल बम्बई जाबोगे। अच्छा बम्बई जाबोगे? हाँ बम्बई जाबोगे। तू कुछ कहबोगे? सुनिएगे कहबोगे जनिया बलमुआ बहरवा कोरवा के सुतैबेगे। ए हो जनिया बलमुआ बहरवा कोरवा के सुतैबेगे। आ कैसे कटी बोला भोरवा गोड़वा के कर दबही बेगे। एगो हमहू बात कहबोगे तो से का कहबोगे? जाइब ना धनी बहारवा घरवा कैसे चलइबेगे। ए हो जाइब ना धनी बहारवा घरवा कैसे चलइबोगे। अब बुझे ललिया बलिया धनिया कहवा से लइबेगे। ना चाही किछु रह आँखिया के सोझा, हमसे ढोवाई ना जा वनिया के बोझा। रात भर देई पहरवा दुखवा के से सुनैबेगे। ए हो रात भर देई पहरवा दुखवा के से सुनैबेगे। आ कैसे कटी बोला भोरवा गोड़वा के कर दबई बेगे। तू तो सही बोलबोगे लेकिन एक मजबोगे तो केकर सुनबोगे। लागी न मनवा सैया सुनीला दीवाना, निक नाही लागी पिया अन्न पानी दाना। अरे टाइम टाइम से खाइबोगे। हरदम रह पजरवा मीनाक्षी नाही भुलैबेगे। ए हो हरदम रह पजरवा मीनाक्षी नाही भुलैबेगे। आ कैसे कटी बोला भोरवा गोड़वा के कर दबई बेगे। सुनबोगे रानी, हम फाइनल बोलबोगे और कल बम्बई जाबोगे। क्या बोलबोगे? सुनबो कुछ दिन धनिया हो मन के मनई हा, समय से रहनिया हो खाई हा नहाई हा। समझबोगे ना? समझबोगे समझबोगे।